अउ ये चुनई लोकतंत्र के परब, आप सब ला ये तय करना हे कि अब आपके प्रदेश ला कोन चलाही। मोर कहे के मतलब हे कि का छत्तीसगढ़ ला छत्तीसगढ़िये मन चलाबो या फिर ये महीनवार लगाए हन तेने मन ला मालिक बनाबो। ये निर्णय हमला, आपला, हम सब्बो छत्तीसगढ़िया मन ला मिल के करना हे। अउ ये निर्णय ही तय करही छत्तीसगढ़ के भविष्य, हमर नोनी बाबू मन के भविष्य, हमर खुद के भविष्य। तो का तैयार हन अपन भविष्य ला सुग्घर उज्जर करे बर, नवा बिहान के नवा अंजोर में नहाए बर तैयार हन? तैयार होए ला परही। हमला, आपला तैयार होए ला परही। काबर कि जेन नवा बिहान के सपना हमर पुरखा मन देखे हें, वो सपना ला संउहत करे के, वो सपना ला साकार करे के, जीवंत करे के बेरा आ चुके हे। लगातार आम छत्तीसगढ़िया के मन में छत्तीसगढ़ियावाद ला लेके जोन आगी धधकत हे, भभकत हे, वो आगी ला मसाल में जोर के, जंगार के, ओकर अंजोर ला बगराए के बेरा हे। आगी जब फोकट के बरथे त कोनो काम के नी रहय, लेकिन जब वो मसाल में बरथे अउ अंजोर बगराथे, तब सबले जादा काम के रहिथे। अउ अब बेरा आगे हवय कि छत्तीसगढ़ियावाद के मसाल के उजियार पूरा छत्तीसगढ़ म बगरत हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के संगे संग एकर सबो डार खांद अउ सबो बहिनी भाई महतारी मन लगातार एक उदिम म भिड़े हे। का हे ये उदिम? ये उदिम हे अपन माटी में अपन राज सत्ता स्थापित करे के। ये उदिम हे अपन माटी में अपन लोग लइका मन के भविष्य ला गढ़े के। ये उदिम हे ये माटी के मिनरल्स के मालिक मन ला ओकर अधिकार देवाए के। आप सबो झन ला जोहार करत हौं भाई।